खेमे तंबू क्यों सड़दे हूँ सच्चा दीन धागा बाहु अला जो सिर कुर्बानी कर दे पढ़ थोरो कड़ घणो जो कर नकत कुरान हिकिड़े और लफ़ज़ी साणो अथई सुभान पढ़ण कढ़ण की नकी अथई दुनियान भला थो मुर्दा करे सीर अथई फुरकान वो जागण चल के नुक़सान बिना मल जे इल्म अथई बिना मल इल्मी जीअं सुके वण जी काठी वाह नकी पन नकी छांव जीअं बूर बिना बाठी नकी फर नकी फल जीअं शमो बिना जाठी नकी जर नकी तड़ जीअं खूह बिना खाटी जानण चन चेत बार सां जन पाती जाती तन खे ज़ाती हिकिड़े अल पई ॾे पढ़ी ता पुरज न त चप न चोर चिब पढ़ी ता पुरजी न त चप न चोर चिब दोणे दोड़ी ड्रिब तब पेर न लही पेर लबे ये डहाकाई ॾह वज़ीफ़ा कॾे वीह चालिया कॾे चालीह त बि मट नाइन मिजाज़ जे यो मिजाज़ इश्क़ परवा खुदा जी राह ॾेखारे थो हक़ीक़त जी आदा कण मिजाज़ इश्क़ चाड़े चवे जो मां बिन मिजाज़ आहियां जाई लाफ मारे थो अचे इंसान में जॾहिं अंदर ही साफ़ ओजारे थो अंदर आग जानण च नज़रे जी बाहि बारे कहिड़ी हिते अकुल बि ईंदो ॻाल्हाईंदो जान से उन ख्याल ॾिसी उन जा ख्याल ॾिसी ईअं पियो ॻाल्हाए इश्क़ अकुल अटकल टई पंध पिया ओ ॾिसो टिनिन जी कार अकुल अटकल अॾन टपिया इश्क़ लंघे वियो पार जानणो चन चे अकुल अटकल बेकार जो पार पहुचाइन की नकी अकुल चवे थियो इज़त वारा इश्क़ चवे खणू बदन जा बारा बिरिह मलामत दुर्स धुणियो ॾाढी अकुल खे मल हणी जो अकुल चयो थियो आलिम यगाना इश्क़ चयो ॿधूं छेरियूं ऐं गाना इश्क़ जो मूंखे इहो रंग वणी वियो ॾाढी अकुल खे मल हणी वियो अकुल चवे वेहूं तूल विहाणा इश्क़ चवे लाहियूं धूड़ ते थाणा इश्क़ अकुल खे पट ते हणी वियो ॾाढी अकुल खे मल हणी वियो अकुल कयो वञी इल्म खे शामिल बिरह बहादुर हेखल कामिल मुठ खां मथे लाभ लुणी वियो ॾाढी अकुल खे मल हणी इश्क़ जी आतश बिरन पूरा इल्म अकुल ॿई पयड़ा न पूरा इश्क़ आॾो पागल बणी वियो ॾाढी अकुल खे मल हणी वियो जानण चन वटियो कयो निबेरो इश्क़ अकुल जो ड्राथो आखेरो अकुल पंहिंजा टपड़ खणी वियो ॾाढी अकुल खे मल